नमस्कार, मैं हूं हितेंद्र कुमार, आप देख रहे हैं सबकी खबर टीवी। और विधानसभा चुनाव का आगाज़ हो चुका है और लगातार हमारा सर्वे जो है आपके पास आ रहा है। तो आज जो है हम पहुंचे हैं बेरी हलके के गांव जहाजगढ़ के अंदर, और जहाजगढ़ में हमारे साथ युवा साथी हैं, बुज़ुर्ग हैं, इनसे बात करते हैं जहाजगढ़ का क्या माहौल है और यहाँ की स्थिति कैसी है, यहाँ कौन से नेता को ये लोग चाहते हैं और कौन से नेता से खफा हैं। आइए बात करते हैं और जानते हैं। राम राम जी। राम राम साहब। क्या लग रहा है जी, विधानसभा चुनाव आ रहा है, अब की बार क्या स्थिति है? जहाजगढ़ गांव की जनता किधर, क्या रुख लेगी? की स्थिति यह है जी, प्रदीप अहलावत ने टिकट मिलेगी तो हम इसके साथ हाँ। अच्छा। जमा के वोट प्यावांगे। हाँ। समझे? प्रदीप अहलावत। हाँ जी, प्रदीप अहलावत ने टिकट मिलेगी तो हम इनके साथ साथ हैं। क्या वजह है प्रदीप अहलावत, किस वजह से, क्यों? संभालता रहता है बार बार। अच्छा। बार बार गांव में आता है। आता है गांव? हाँ, गांव में आता है, यो हर एक जगह जाता है। तो गांव में आता है, काम वाम भी करवाता है कुछ? काम जो हम इसका बस का करवाता है। अच्छा। मेरा करवाया, मेरा इंतकाल रुक रहा था। हाँ। इसने शर्मा ने फोन करया, अहलावत साहब के हम गए, हाँ। इसने मेरी पैरवी करी। हाँ। 40,000 रुपये मांग रही थी वे सरकारी, इसने हटवाया, ये तहसीलदार वसीलदार, अच्छा। इसने काम करवाया मेरा, इंतकाल रुक रहा था, इसने करवाया। बिना पैसे काम? बिना पैसा काम करवाया। अच्छा। बिल्कुल। तो फिर अभी पिछली बार से ये लगा लो, लगातार जो है अभी कांग्रेस के मौजूदा विधायक हैं जो डॉक्टर रघुबीर कादियान, उन्होंने काम नहीं कराए आपके यहाँ पे? इसने कुछ ही घोटतू भी नहीं करवाया। इस जिसना मदारी आदमी मैंने कद्दे भी नहीं देखा, झूठा। तो लगातार छह इतना झूठा आदमी, हाँ। औलाद का पुत्र मुंह बढ़ गया, गोड्डा इसका खराब हो लिया, हाँ। फिर भी न्यू कैसे बोले एमएलए बना दे। हाँ। क्या का एमएलए बना दे? और इस हल्का में आदमी नहीं, हाँ। इस जितना बेकार आदमी नहीं देखा मैंने। तो छह बार लगातार बना दिया। छह बार हमने तो वोट डाली नहीं इसकी, हाँ। किसी और ने बना दिया। मदारी वाला काम करे है यो। अच्छा। जनता इसको खूब समझ चुकी, हाँ। समझा? हाँ। नौकरी लवाऊंगा, हाँ। चंडीगढ़ ताईं इसने भाड़ा लुआ दिया। अच्छा। इतना पापी आदमी मैंने नहीं देखा कित्ते भी, अच्छा। जितना यो डॉक्टर रघुबीर है। अच्छा। हाँ। कोई काम नहीं कराया? किमे नहीं करवाया, इन्हें घोटतू ही ने पैसा खराब और करवा दिया। अच्छा। हाँ। पैसा कैसे खराब कराया? न्यू बोले, "आ जा चंडीगढ़।" हाँ। मैं अपना लड़का के लिए गया था, 10,000 रुपया में गाड़ी की खाना खुराक होया। और रास्ता में दारू पियाई। रोहतक गया, बोले बैठा दिया रेल में। इतना झूठा इंसान मैंने नहीं देखा। अच्छा। हाँ, इनके धोत, दी का धोत ने पाड़ा इबका ने। अच्छा। हाँ। तो इबके ना, मतलब, पूरा, मतलब, इबके कोई चांस नहीं है? कोई चांस के पूरा बंगड़ देगा। अच्छा। हाँ, कोई चांस नहीं इस बेकार आदमी के लिए। अच्छा। क्या यो फेंकोगे, मतलब, इबके ना? पूरा घसीटांगा। अच्छा। हाँ तो जी। प्रदीप अहलावत लग रहा है आपने भाई टिकट मिलती है तो? बढ़िया छोरा है, काम भी करवावे से, गैल भी जा से, सुने भी से। अच्छा। हाँ, यो ठीक से, इसकी गैल रहूंगा। फिर तो एक चीज बताओ, लोकसभा चुनाव में जिस तरीके से कांग्रेस पार्टी का जो दबदबा आया है, दीपेंद्र यहाँ से बहुत भारी मार्जिन से जीता है, तो उसका क्या असर पड़ेगा विधानसभा पे? दीपेंद्र की अलग छाप थी, वो सच्चा और ईमानदार सांसद है, हाँ। उसकी अलग थी, मैं दीपेंद्र के साथ था। अच्छा। पर इसके, ये डॉक्टर के साथ नहीं होऊंगा मैं। अच्छा। मैं प्रदीप अहलावत के साथ जाऊंगा। अच्छा, चलो, वो बहुत अलग था, दीपेंद्र का मैटर अलग था, वो सच्चा इंसान है। अच्छा। वो झूठ नहीं बोलता, ये झूठा पाखंडी है। पाखंडी है। हाँ, बिल्कुल। तो इसलिए आप प्रदीप अहलावत के साथ? प्रदीप अहलावत के साथ हैं। चलो, बहुत बहुत धन्यवाद। युवा साथी भी हैं हमारे साथ एक भाई, राम राम। राम राम भाई। क्या लग रहा है भाई साहब, एक युवा जो है वो अब की बार विधानसभा चुनाव को कैसे देख रहा है और उसका क्या रुख है कि भाई, क्या लग रहा है, कौन सा नेता काम करवा रहा है गाँव में? भाई, प्रदीप अहलावत काम करवा रहा है, ठीक है, सुख दुख में हर एक का काम आओ है, जो बात कह दे है वो पूरी बात करके दिखाओ है, हाँ। जुबान का धनी है, अच्छा। इसलिए हम इसके साथ हैं, पिछले 10 साल से इसके साथ हैं। अच्छा, तो क्या लग रहा है, मतलब, प्रदीप अहलावत ने टिकट मिलेगी यहाँ से? हाँ, 100 की 100 मिलेगी इबके प्रदीप अहलावत ने। और भी कई लाइन में हैं, उनको मिलती है, मतलब, प्रदीप अहलावत के साथ हो या पार्टी के साथ हो? नहीं, प्रदीप अहलावत के साथ हैं। चेहरे के साथ हो? हाँ, बिल्कुल। प्रदीप अहलावत ने टिकट मिलती है तो लग रहा है यहाँ से, जैसे लगातार डॉक्टर रघुबीर कादियान जीत रहे हैं पिछली बार से, मतलब, कई बार से जीत चुके हैं वो, पाँच छः बार से, तो अब उनके मुकाबले में प्रदीप अहलावत की स्थिति कैसी लग रही है आपको? जबरदस्त लग रही है, जी तोड़ मेहनत करनी है, प्रदीप अहलावत को अब की बार विजयी बनाना है। बनाना है। बिल्कुल। तो मतलब आपको लग रहा है कि बीजेपी पार्टी जिस तरीके से सेंटर में भी तीसरी बार मोदी जी प्रधानमंत्री बने हैं, तो अब की बार हरियाणा में स्थिति आपको लग रही है कि बीजेपी की सरकार बनेगी यहाँ? बिल्कुल बनेगी भाई, निस्वार्थ काम करे इन्हें, ना पर्ची ना खर्ची कोई नहीं, सब गरीब बालका के बालक लाग गए हैं। हाँ। इस वजह से इसने बहुत बढ़िया काम करया है और काम करती आ रही है। अच्छा। हाँ। गाँव में से लगे हैं कुछ बच्चे? गाँव में से भाई ज़्यादा से ज़्यादा 15-20 बालक लाग लिए। अच्छा। हाँ। तो अभी इसी सरकार के अंदर? इसी सरकार के अंदर, हाँ, बीजेपी की सरकार के अंदर। अच्छा। बहुत ही गरीब बालक लागे हैं, हाँ। जिन पे कोई पैसा देने की वो नहीं थी, वे बालक लागे हैं, हाँ। और बहुत बढ़िया काम करया है। अच्छा। हाँ। तो प्रदीप अहलावत ने क्या क्या काम कराए गाँव में? प्रदीप अहलावत ने भाई बहुत काम कराए हैं, हर एक पर जो उसके हाथ में हो वो हर एक काम करावा है। अच्छा। हाँ। तो रघुबीर कादियान ने? रघुबीर कादियान का इब्ती तो हमने सुनी नहीं भाई, कोई काम कराया है। तो लगातार बन रहे हैं छह बार से, फिर काम भी नहीं कराते तो क्यों बनाते हो फिर? भाई साहब, हम तो बनाते ना, और बहुत हैं। हाँ। ठीक है, पर अब की बार प्रदीप अहलावत की गैल हाँ। हाँ। और जिता के ल्याणा है। प्रदीप अहलावत जिता के ल्याणा। बिल्कुल, जिता के ल्याणा है। तो आ जाओ ना भाई साहब, यहाँ आ जाओ, भाई से भी बात करते हैं। भाई जी, आ जाओ, भाई ने बुला लो, इधर आ जाओ, इधर बात कर लेते हैं एक बार भाई से। सिर्फ यही बताना है भाई साहब कि कोई गांव में आता है नेता, काम कराता है कि नहीं कराता, क्या लग रहा है स्थिति? भाई ठीक सै मित्तर सारा, मैं तो कहना था, मेरी मत बनाइए भाई। अच्छा। और क्या? बोलना नहीं चाह रहे भाई साहब। बोलूं किस बात में? भाई जी बोलेंगे। जो धर्म कर्म में 1 रुपया नहीं लगाता, मेरी सुन तू। धर्म कर्म में अपनी उससे नहीं देता, नहीं कमाई में से। हाँ। गवर्नमेंट का कोटा मांगे दे दिया तो दे दिया। हाँ। इसा भाई पापी आदमी हमने देखा नहीं हल्का में। अच्छा। समझे? नेक कमाई मांगे नहीं देता। हाँ। पुत्र मोह में बढ़ रहा है, फिर टिकट दे दे, फिर दे दे, घोड़तू में दे दे। हाँ। इब का नहीं, इसका दोत ने काट देगा। रघुवीर कादियान जी का एक बयान आया था पीछे, तो आपने भी सुना होगा, हमने भी एक बयान लिया था उनका कि भाई, अगर मान लो आपकी एज होगी 80 साल, तो अभी जो सेकंड लीडरशिप है जो कांग्रेस पार्टी की ही, हाँ। वो ये कह रही है भाई उनकी एज हो गई है तो हमें मौका दिया जाना चाहिए, युवा को मौका देना चाहिए। हाँ, हाँ। तो रघुवीर कादियान जी ने ये कहा था कि युवा को तो भाई चाहते तो सभी युवा को मौका देना, लेकिन युवा को तो है ना विधानसभा का बाथरूम भी नहीं पाओगा। ना, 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 ये झूठी बात करे, पुत्र मोह में है, गोड्डा इसका, गोड्डा तो इससे नहीं चल्या जाता। हाँ। औलाद भी इसके कंडम हो रही है। अच्छा। समझे, इसने पूर्ण रूप से ज्ञान से। कोई भला नहीं, झूठा आदमी से इतना झूठा ड्रामेबाज मैंने कितने नहीं देखे मेरी हल्का में जितना यो झूठेबाज, हाँ। धोखेबाज। और आदमी साफ विधानसभा में जो जा से, हाँ। एमएलए बने से, वे साफ बात करे हैं। हाँ। यो जुमलाबाजी करे, झूठा आदमी है, झूठा आदमी, झूठा। अच्छा। इसने बहुत रुपया फिर भी 30 साल हो गए, 30 साल में कोई तो काम कर। मन्ने तो इसकी आरती तारी नहीं कि मना करे, करे है, दीपेंद्र ने करया है। अच्छा। उसकी गैल घिसड़े है, उसकी छाप तो बने है ना, यो एक डंग टेक के दिखा दे, कोई वोट नहीं दे इसने। ये तो न्यू कह रहे हैं, मैं तो भाई जिस तरीके से सबसे ज़्यादा बढ़त आई है, 55,000 से दीपेंद्र यहाँ से जीता है बेरी हल्के से, हाँ। तो कह रहा है कि मैं भी ऐसे ही रिकॉर्ड तोड़ मार्जिन से जीतूंगा। इकी धोती ने काट लेगा इबका ने, इका रिकॉर्ड तोड़ मार्जिन, इबका ने बताऊंगा इसने रिकॉर्ड तोड़ मार्जिन। अच्छा। वो छोरा की छाप अलग थी, वो काम करनिया था। और यो बदमाश आदमी से यो। अच्छा। झूठा, चुगलखोर। हाँ। क्या मतलब कोई ऐसा आपने लग रहा है जिस तरीके से नाराजगी आपके अंदर, कोई काम जो आपने करया हो या उन्होंने कमिटमेंट करया हो और वो करया ना हो? करया, करया, मेरा छोरा के लिए गया था। अच्छा। चंडीगढ़ गया, दिल्ली गया, झूठ बोली, रेल में बैठा दिया। झूठा आदमी। कति इसने जिंदगी, वो तो लाग गया मेरा लड़का फौज में ही, इसने जिंदगी खराब कर दी थी। अच्छा। ना तो इसकी धोत ने मैं काटूं हाड़ गिर के, अच्छा। नहीं लाग गए तो। चलो। मेरा दुख है बहुत भारी। विधानसभा चुनाव में आपने लग रहा है भाई प्रदीप अहलावत जो है। प्रदीप अहलावत गैल सा भाई कति। अच्छा। ठोक के गैल सा, ये पापी गैल कौन है? ई की तो ओड़ी न फोड़ांगा। समझे? और कोई अगर टिकट आती है जिस तरीके से मान लो बीजेपी पार्टी की तरफ से प्रदीप अहलावत की भी, मान लो अच्छे वो हैं, वो मांग रहे हैं टिकट और भाई उनकी एक अच्छा बहुमत भी है उनके साथ, लेकिन 1% अगर मान लो किसी बीजेपी पार्टी के दूसरे नेता को मिलती है टिकट, मान लो विक्रम काद्यान भी लाइन में है या और भी एक दो लाइन में बीजेपी के डालांगा। हाँ। बीजेपी की डाला, इसकी ना दिया पापी की। अच्छा। कति भी मतलब पार्टी के साथ भी हुआ? हाँ, पार्टी के साथ। प्रदीप अहलावत के साथ और हाँ, पार्टी को पार्टी के साथ भी सुन भाई। चलो। पहली पसंद प्रदीप अहलावत से। चलो, बहुत बहुत धन्यवाद। काम करिए भाई मेरा। बहुत बहुत धन्यवाद ताऊ जी आपका, बहुत बहुत धन्यवाद। तो जहाजगढ़ गांव से हम जनता का